राम राम मेरे सारे छोटे बड्डा नै, सारी बाहण बेटियां नै, अपणा हरियाणा अपणी बात में आप सबका तहे दिल तै स्वागत है भाई। तो बाहण बेटियो, आज आपनै एक कहाणी सुणाऊंगी बेबे, बहुत बढ़िया। हमनै अपणे बड्यां पै सुण राखी है अर बेबे सत्य घटना है, साची कहाणी बतावैं हैं भाई। म्हारे बड्डे बताया करदे भाई, या सत्य सच्ची बणी होड़ी है किसे गेल्यां। तो हमनै अपणे बड्यां पै सुण राखी है बेबे, मैं आपनै सुणा दूंगी, बताइयो आपनै किसी लाग्गी। कहाणी बहुत बढ़िया है। तो एक वा थी, दाई थी बेबे गाम में। गाम में पहले होया करदी तो चल डॉक्टरां कै ले ज्या डिलीवरी के टेम पै लुगाइयां नै सब नै भाई। और दाई तो ले इब भी होवैं हैं बेबे बाहण बेटियो, आंट में आवैं हैं काम, इब भी आ ज्या हैं। तो पहले तो बस दाई ए कराया करदी भाई डिलीवरी सबकी। और एक दाई माँ थी बेबे गाम में, वा सारे गाम में जाया करदी बेबे बाहण बेटियो, सबके घर में कोई भी बुला ले जांदा, रात बिरात नै किसे नै ना नी करया करदी। बहुत बढ़िया लुगाई थी बेबे वा। और जिबे हो लिया करदी गेल्यां, चाहे कोई कोडे वा आ जांदा, नू भी नी पूछ्या करदी वा, अक कुण है रे भाई, कुण से पाना का है तू, किसका है? तो बस ठा देंदे, ताई चालिए, दादी चालिए, बहू कै काली हो री है। तो वा जिबे उठ के नै गेल्यां हो लिया करदी, चाहे रात होंदा चाहे दिन होंदा। तो बाहण बेटियो, एक दिन के बणी बेबे उसकै गेल्यां, उस दाई माँ ताई गेल्यां बेबे, तो एक आदमी आ गया भाई रात नै उसनै बुलाण। अक उसनै भी भाई वो भी पूछ पाछ के आया, गाम में पूछ्या उसनै, अक दाई है किते गाम में, कुण सा घर है? तो भाई किसे नै बता दिया अक वो घर है, तो आ गया। तो आके कुआड़ खुलाए, बोली, अक बेटा के बात थी? बोल्या, ताई नू अर नू, बोल्या, काली हो री है, बाळक होणा है बहू कै, मेरी बहू है, अर चाल बोल्या तू मेरे गेल्यां चाल। बोल्या, चाल बेटा। वा तो बेबे गेल्यां हो लिया करदी, जे वा पूछ्या भी नी करदी किसका है, कुण सा पाना का है। तो चाल पड़ी बेबे, आगै आगै वो आदमी, वो छोरा, अर पाछै पाछै बेबे वा दाई, ताई। चाल पड़ी तो बेबे अपणा गाम तै बाहर लिकड़ गया। तो लिकड़ गया तो फेर बोली, अक रे बेटा, बोल्या, गाम तो लिकड़ लिया आपां तो गाम तै। बोल्या, ताई आ जा, बोल्या, हम खेतां में रहवां हां। तो बोल्या, ठीक है भाई। बिचारी नै डर भी लागण लाग गया फेर तो, बेबे गाम के गाम में तो नू सोचै भाई, के डर लागै है, किसे कै चल्या जाओ, सब नै बेरा है भाई, दाई है। तो वा तो बेबे डरी भी बिचारी। तो फेर नू बोल्या, आ जा ताई, कोई बात नी, बोल्या, आ जा, बोल्या, तू अर हम खेतां में रहवां हां, तू डरै ना, बोल्या। अपणे बेबे वा बिचारी डरै भी अर गेल्यां भी हो री, बोल्या, देखी जागी आज तो आच्छी फंसी, अर मन्नै तो नू भी नी पूछ्या यू सै कुण अर किसका, अर मैं तो पूछ्या ही नी करदी। तो बेबे बिचारी के करै, उल्टी भी नी जा सकदी। ओड़ै नू सोचै, अक तकलीफ में है अगली बहू, लुगाई तकलीफ में है, तो भाई उसका भी पैंडा छुटाणा। तो वा बिचारी वा भगवान का नाम लेके अक देखी जागी, हे भगवान, जो भी होगा आज तो फेर मैं वापिस भी नी जा सकदी। तो वा उसकै गेल्यां ही चाले गई। एक वो जंगल से में ले गया बेबे बाहण बेटियो उसनै, अर उस जंगल से में एक गुफा थी। बोल्या, आ जा ताई। बिचारी फेर तो जमाए डर गई वा, अक यो तो आच्छा काम होया, अक यो तो खेत भी कोनी, जंगलां में ले आया अर गुफा में ले जाण लाग रह्या मन्नै। आज तो आच्छे फंसे भगवान। बिचारी कांबै बेबे वा लुगाई दाई माँ, अर डरगी कसूती, अर ना उसनै किमे कहवै। अक आच्छा काम होया भाई, यो तो माणस ए बरगा लागै था उसनै, माणस ए था जमा। तो गई, अक आ जा ताई, डरै ना तू। ले गया बेबे दो तीन पैड़ी, दो चार पैड़ी तार के नै भीतर गुफा सी एक बणा राखी थी। तो उसमें भाई वा थी लेडीज जिसका बच्चा होणा था, तो उसनै भाई जाके देखी, तो भाई उसनै जाके नै मान लो लाग गया एक दो घंटा उसका टेम, तो उसनै भाई वो बच्चा तै जन्म दिवा दिया। दिवा दिया तो भाई हो गया, लड़का हो गया उसकै, लड़का हो गया, बहुत खुशी होए भाई वे भी दोनों। अर वा डर री बिचारी, वा तो जन्म दिवांदे उसनै बोली, बोल्या, बेटा, मन्नै छोड़ आ, बोल्या, घरां। तो डर री बिचारी वा तो बेबे कसूती। तो बोल्या, ठीक है, बोल्या, ताई, तू डरै ना, बोल्या, मैं तन्नै छोड़ के आऊँगा, जड़ै तै ल्याया हूँ, मैं तन्नै उड़ै छोड़ के आऊँगा। तो बेबे बोल्या, अक ताई, बोल्या, तन्नै रीती तो के घालूंगा, खुशी इतनी खुबायत करी तन्नै, इतनी दूर आई, अर म्हारा भाई खुशी का दिन दिया है भगवान नै। तो उसनै के करया, एक वो चूल्हा सा था उनका, ओड़ै भाई लकड़ी के कोल्ले से पड़े थे, वो कोल्यां का जळाहा भर के नै अर घाल दिया उसनै उसकै। तो उसने बेचारी ने घलवा लिए, देख तो लिए उसने कोल्ले हैं। तो अपने घलवा लिए, चाल बेटा, बोल्या मन्ने छोड़ आ, बोल्या चल ताई तन्ने छोड़ के आऊँगा। अपने लिया बे उल्टा, लिया आया तो अपने घर नू रह गया भाई थोड़ी सी दूर, नू दिखण लाग गया घर। बोल्या ताई इब चली जागी? बोल्या हाँ बेटा, मैं चली जाऊंगी। बोल्या तू जा, इब घर दिख गया मन्ने, अर जा तू, बोल्या। तो फिर उसके बे थोड़ा सा नू होया, अक चलो था तो इंसान ने, अर ठीक बढ़िया आदमी था ये तो, अर आया भी ठीक के था, सच्ची ए थी बात भी सारी। तो फिर उसने सोच्या, ये तो सारे काम ठीक थे, फिर ये कोल्ले क्यां तै दे दिए उसने मेरे तो झोली में? तो एक ओड़े भाई वो था, जड़े वा सोचदी जावे थी, ओड़े सी को एक बकरियां का वो था बाड़ा। वो बकरियां ने जुकर रोकण का चुगरदे ला के बाड़ा नी बना दिया करे हैं, तो था। तो वो जो छड़े से ला रखे थे, उन्ने सोच्या, के करेगी इन कोल्यां का? उसने तो दे दिए अर मैं डरदी ली आई। तो बोल्या, मैं गेर दिए वे उसने ओड़े, बाहण बेटियो, छड़्यां में गेर दिए उसने। अर आ गई वे, उसके बेचारी का जमा जाडा चढ़ रहा। अर आके न भाई, उसने तो अपने घरक्यां तो बताई बात। तो बोल्या, भाई, या तो मेरा गेल्या नू अर नू बन गई, बस वाए बात सै, इतना डर लग गया। अर कसर किमे रही नी भाई, करूँ के फेर, कुछ करण की भी कोनी। चली तो गई मैं, अर बात तो थी साची के, बालक तो होया था। अर फिर ले गया मन्ने तो जंगल में ले गया, अर गुफा में ले गया मन्ने तो, अर फिर छोड़ भी गया। छोड़ भी गया तो नू नी बेरा था के यू। तो फिर भाई किसे बड़े स्याणा ने पूछ्या, उन तै कह्या भाई, और भाई फिर उनने किसे स्याणा पे पूछ्या भाई, जो पोथी पतरे देख्या करें, कि यू सौदा के था अर के चक्कर था यू। वो तो पाछे पूछे हैं, पहले बाहण बेटियों में नू ला लो, सो गए वहाँ। सो गए पहले दिन, रात ने टेम रह रहा था भाई, तड़के न उठ्या और उसने बता भी दिया, अक भाई, न्यू अर न्यू उसने तो मेरे तै अपने घरक्यां आगे आ कोल्ले दिए थे झोली में, अर मैं तो बोल्या ओड़े बकरियां के ओड़े गेर आई, बाड़े में गेर आई बोल्या, छड़्यां में बोल्या, के ल्याऊँ थी बोल्या कोल्यां का घरां। तो अपने तड़का हो गया, तड़का हो गया, तो उसने सोच्या, अक ल्या देख तो आऊँ, मन्ने दिखे तो थे कोल्ले, अर फिर ल्या देख तो आऊँ बोल्या, अक यू के सौदा था, के दिया था उसने। तो गई बेबे वा, तो उसने तो बेरा था जड़े गेर रखे बाहण बेटियो। देख्या तो उसने जाके न बेबे वहाँ सोने की डली बनी पाई, सोने की डली बन रही सारे कोल्यां की। तो वा तो बेबे चुग ल्याई झोली में दाई माँ तो, और पूरी राजी हो के आई। वा तो आके दिखाई घरक्यां तै, रे बेटा, अपने भाई, अपने घर आले तै भी दिखाई, अपने बेटे बहुआं तै भी दिखाई। बोल्या, देखिए रे बेटा, बोल्या, कोल्ले दिए थे उसने तो, और बोल्या, देख, बोल्या, यू सोना हो गया। इसके तो ये सोने की डली पाई मन्ने तो सारी, अर ये तो मन्ने कोल्ले गेरे थे। तो फेर पूछे वे बाहण बेटियों में किसे स्याणे पे, किसे स्याणे आदमी ने बताई फेर उन तै, बोल्या, भाई, यो आदमी नहीं था, अर यो था जिन। वो आपां देसी भाषा में जिंद नहीं कह द्यां हाँ। बोल्या, यो जिन था, अर इसकी बहू थी, ये जिन अर जिंदणी थे। बोल्या, जिंद अर जिंदणी थे, अर यो जिंद था बोल्या अच्छी आत्मा का। जिन होवे हैं बोल्या दो प्रकार के, बुरी आत्मा के भी होवे हैं अर अच्छी आत्मा के भी होवे हैं। तो यो बढ़िया आला जिन था भाई, यो बढ़िया आला था जिबे तो अपने इसने ले गया अर छोड़ भी गया सुथरे ढाल, अर भाई इसने देखो सोना भी दिया इसते, तो जिंद था और कुछ नहीं था वे, बोल्या वो स्याणा। तो बेबे या कहाणी हमने अपने बड्यां पर सुनी थी, बताइयो आपने किसी लागी। वो जिंद ले गया था बेबे उस दाई माँ ने देखो, और उसने फिर वो सोना दिया। तो कहवे हैं भाई जिंद होवे हैं, नू कहें जिन्ना के तो, मेरी माँ बतावे थी भाई, उनने भी बड्यां पर सुन राखी है कि नू कहें जिन्ना के तो गाम के गाम होवे हैं, बोल्या वो दिखदे कोनी फेर। वह दिन में तो भाई कोई माखी कोई माच्छर नू कहें नू बने रहवे हैं, और रात न वह करें सारे काम, पोवा खाई सब किमे, वह नाचा कूदी जो भी मनोरंजन करें हैं तो वह रात न करें हैं। और नुए हैं भाई जुकर इंसान, नू कहें जुकर इंसान भी भाई अच्छे भी हैं और बुरे भी हैं, तो जिन भी नुए नू कहें अच्छे भी हैं और बुरे भी हैं। तो बाहण बेटियो, बाकी तो वे भगवान जाणे, या हमने अपने बड्यां पर सुन राखी थी, और हमारे बड्डे तो भाई नू कहा करदे या साची बनी होड़ी थी, किसे दाई गेल्या बनी थी या साची बात। तो बताइयो आपने, किसे ने सुन राखी हो तो वे जरूर बताइयो या कहाणी। तो मन्नै सुण राखी थी, वे आप तै बता दी। वे झूठ साच जाणै भगवान, अर कै जाणै भाई जिनकै गेल्या बणी। तो राम राम, जय हरियाणा, जय भारत।